दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? इन्ना एन निमन क्लास 11 अरा क्लास 12 नू बचना मनी, हाँ, यानी कि कत्थखीरी पुथी ता इन्ना एन निमन रिझो गही कपड़े खोदखोरका टीपन बचतओन, हाँ। तो ई टीप गही टूड़ू हिके मनोहरी तिर्की, हाँ। एरा, रिझो गही कपड़े खोदखोरका, यानी इसन जे टीप रई, कपड़े गही, हिन्दी बओत होले माथा मनी, यानी लेकिन इसन जे बअना गही कत्था रई का रिझो गही कपड़े खोदखोरका, यानी कि रिझो गही जिनगी नू, यानी अदिगही भाग्य नू दुखे अरा खिलपत्ती निंदका कत्थन इसन तिंका रई, हाँ। तो लगे नाम दिरी मल ननर की खीरिन बचना ओरिन ननोत, हाँ। खीरी नू एन्देर कत्थन तिंका रई का रिझो गही जिनगी नू एकासे दुखे तकलीफ बरई अदिन, हाँ। तो एरा, रिझो गही कुन्दुरना ओन्टे सन्नी कुना पद्दा नू मंजकी रहचा। अदी गही जनम करम गा मंजा अकय उरु बेड़पा नू। सन्नी बारी अदी गे एन्देर सस्ती हूँ मल मना लगिया, यानी कि रिझो गही कुन्दुरना ओन्टे सन्नी कुना पद्दा नू मंजा, हाँ। अदी गही जनम करम गा अकय दव एड़पा, उरु बेड़पा, यानी कि उरु बआ ख़ने अमीर एड़पा नू अदी गही जनम करम मंजा, हाँ। अदी गे सन्नी बारी एन्देर दुखे खिलपैत हूँ मल मना लगिया। निंदका एड़पा अज्जो अज्जी सन्नी कोहाँ हुरमी लेखा आलर गही मझी नू रअर की अदी आद अकय दव लूरन सिखरआ, अनआ मनआ आलर ती नना नना कत्थन मेना मेना अख़आ लगिया। आर गही एड़पा कोहाँ चलते आरिन पद्दियर एल्चा लगियर, यानी कि आद निंदका अज्जो इज्जी, काका कक्की, भैया बहिन हुरमी लेखा आलर तेलर धन खुर्जी हुरमी ती निंदका एड़पा नू अदी गही जनम करम मंजकी रहचा। और आलर ती आद संग एड़पा ता आलर गने संगे ओक्का इलार की आद दव दव लूरन सिखिरकी रहचा, हाँ। आर गही एड़पा कोहाँ चलते आरिन पद्दियर एल्चा लगियर, यानी कि कका कक्की, कोहा आयो, कोहा बबा, होरमर मतलब ओन जुट ओन्टे परिवार नू रआ लगियर। एन्ने आलर गही एड़पा दव लेकन रअनन एरर की आलर एन्देर एल्चा लगियर, यानी कि एल्चना अन्ने एल्चना मल्ला मुदा एन्देर अदिन बओत का बंचका ठंचका एड़पा आलर बओत होले एन्ने अदी गही अर्थ उरखो, हाँ। कत्थन मेना अख़आ लगिया। अदी गही कोहा, मतलब आर गही एड़पा दव कोहा मन्ना चलते पद्दियर होरमर एल्चा लगियर। रिझो गही एड़पा नू तम्बा तंगियो बगर हूँ अकय रसका रहचर, यानी कि रिझो गही एड़पा नू तंगियो तम्बर हूँ अकय रसका, यानी रिझुअर आलर रहचर, हाँ। अदिन एरर होरमा ख़द्दर हूँ अन्नेम सिखरर केरर, अयंग बंग दिम रिझुअर रहचर, तो ख़द्द ख़र्रर एरर की एकासे मल सिखरओर, तो आर हूँ एन्देर दौले अयंग बंग लेखम आर हूँ सिखरर केरर रिझुअर, हाँ। रसका रहचर, आद, मतलब, केरर अन्नेम सिखरर केरर, हाँ। रिझो होरमर ती कोहा रहचा, आद कोहा रअना करने बग्गेम रसका रहचा, यानी कि रिझो जे रहचा आद एड़पा नू ख़द्दर नू कोहा रहचा, हाँ। तो आद एन्देर बग्गेम रसका मंजा एन्ने इसन बाचका रई। औंगेम अदी गही नामे हूँ रिझो उइयर चिच्चर, यानी बग्गे रिझुअर रहचा, आंगे ना अदी गही नामे रिझो उइयर चिच्चर, हाँ। आद जोक परदा हेल्लरा किम अदी गे हुरमी कोड़ा तरते कुटुम्बर अंड़सा हेल्लरर, यानी कि आद जोक परदिया और हुरमर तरते अदी गही बेंजा चुंजा गही कत्था अंड़सा हेल्लरा, हाँ। रिझो रसका भला रहचा, आद अकय कमिया हूँ रहचा, यानी कि आद रसका तो रहचा दिम, और आद एन्देर अकय कमिया हूँ रहचा। टोड़ंग पतड़ा पकसा बुसऊ रझ रझ नना लगिया, यानी कि टोड़ंग कालो चाहे पतड़ा कालो तो एन्देर कंक बुसऊ अतखा गुट्ठी आद एन्देर अकय रझ रझ यानी चाँड़े चाँड़े नलखन नना लगिया एन्ने इसन बाचका रई, हाँ। अरा अदी गही कत्था द हूँ अकय दव रहचा, यानी अदी गही कत्था हूँ अकय दव रहचा, हाँ। हुरमी तरते कुटुम अंड़सना चलते अदिन एड़पा ता होरमा आलर ओक्कर बाचर, एन्देर ननोत मइय्याँन गा, हुरमी तरती कुटुम्बर अंड़सा लगनर। अक्कु अदी गही कत्था चिचिओत। यानी कि मतलब चेरो चुगुड़दा ती अदी गही रिश्ता बरआ हेलरा ख़ने अयो बबर और होरमा एड़पा ता आलर उक्कियर ओन जुट मंजर कि अदिन बेंजा गही कत्था नू मुरुक एन्ने कत्था अंड़सा लगी तो बेंजोत चिओत एन्ने बेसे आर कछनखरनर, हाँ। मतलब अदिन अक्कु बेंजोत चिओत एन्ने आर बअनर, हाँ। अदी ख़ोख़ा अदिन ओन गुसन कत्था चिचका ख़ोख़ा पाही कानर बरनर। अदी गही ख़ोख़ा रिझो जोक सन्नी नुम बेंजा मनी काली, यानी कि मुरुक अंड़सनर रिश्ता आगे ना अदिन ता अयो बबर बेंजनर चिअनर, हाँ। और अदी गही सन्नी नुम बेंजा गुट्ठी मनी काली, हाँ। और सन्नी कोहा पाही गुट्ठी मनी तसे बेंजा हूँ मनी काली। जोक सन्नी नुम बेंजा मनी काली अदी ख़ोख़ा ससुरैर काली बरई, यानी कि सन्नी नुम बेंजा मनी काली तो आद ससुरैर काली बरई, हाँ। अदी गही ससुरैर हूँ तंग्है अयंग एड़पा लेखअम ख़क्खरा, यानी कि अदी गही ससुरैर एड़पा हूँ एन्देर, तंग्है नैहर एड़पा लेखा ख़क्खरा, हाँ, मतलब एकासे नैहर एड़पा रहचा दुलार बलार अन्नेम अदी गही ससुरैर एड़पा हूँ ख़क्खरा एन्ने इसन बाचका रई, हाँ। अइय्या हूँ अदिन अकय दव नना लगियर, ससुरैर एड़पा नू हूँ अदिन अकय दव नना लगियर नीकन रिझोन, हाँ। एन्देर ना का आद होरमा एड़पा ता सन्नी कोहारिन खोजर उइय्या लगिया, यानी एड़पा नू जे हूँ सन्नी कोहा ख़द्द ख़र्रर अयंग बंग अज्जो अज्जिर होरमारिन आद दव लेकन उइय्या लगिया, हाँ। अदी गही ख़ोख़ा रिझो गुसन दू झना ख़द्दर मंजर, हाँ, यानी कि बेंजरका ख़ोख़ा रिझो गुसन दू झना ख़द्दर मंजर, हाँ। कोहा गही नामे रासी उइय्यर, यानी कि रासी यानी कि रस मनी हिन्दी नू, हाँ। रासी नामे उइय्यर, हाँ। जोक उल्ला ख़ोख़ा आद पूरुथया मंजा केरा, यानी कि रिझो गही तंगदा जोक उल्ला नू एन्देर पूरुथया यानी पागल मंजा केरा। अदी करने रिझो अरा तंग आलस रंथुस भती भगत अरा दवई बिरो हुरमी लेखा नन्ताचर पहें आद कोड़े मल मंजा, यानी कि आ मइय्याँ कोहा मइय्याँ रासी मइय्याँ जे रहचा आद पूरुथया मंजा केरा, पगलारा केरा ख़ने एन्देर इसन पता लग्गा लगी का रिझो गही आलस गही नामे रंथु रहचा, हाँ। आर ईरियर मइय्याँ एन्ने एन्ने रई तो आर भगत मती दवा बिरो हुरमी लेखा नलखन नन्ताचर पहें आद कोड़े मल मंजा, बेस मल मंजा, हाँ। जोक उल्ला ख़ोख़ा रिझो गुसन ओन्टे लेले बबुस मंजस, आस हूँ अकय दव ले मंजस, इदा तो कुन्दरस, यानी कि जोक उल्ला ख़ोख़ा रिझो गुसन और ओन्टे बबुस मंजस, आस हूँ दव ले जनम करम होच्चस, हाँ। दोय चान मंजका ख़ोख़ा, यानी कि 10 साल मंजका ख़ोख़ा, ख़द्दर गही तम्बस, यानी कि रंथुस गही जिया दव मल रआ हेलरा। 10 साल मंजा और एन्देर रंथुस गही जिया कया जे रहचा आद दव मल रआ हेलरा, हाँ। उल्ला नितकी आस गही जिया कया बिगड़ारनुम काला लगिया। उल्ला नितकी यानी कि प्रतिदिन, दिन प्रतिदिन अदी आस गही जिया कया यानी नड़ियारना बग्गे बढ़रनुम काला लगिया एन्ने इसन बाचका रई, हाँ। तो लगे नाम आगे एरोत का और एन्देर एन्देर कत्था रई, हाँ। आ करनेम रिझो जिया उल्ला घुखनुम रआ लगिया, यानी कि रंथुस हूँ 10 साल मना मना गे आस नितकीम आस गही जिया बिगड़ारनुम काला लगिया। ख़ने आद उल्ला माख़ा आद घोखा लगिया। एन्देर ना का कोहा तंगदा रासी पूरुथया अरा तंग्है आलस गही मल कोड़े इदा तो हुरमी उल्ला दवई बिरो नन्तआ काला लगियस। नन्तआ काला लगियस पहें आर गही मल दव आलर रहचर अन्ने चड्डे आर गही जिया नेख़य हूँ दव मल रआ लगिया, यानी कि आर हुरमी बारी एड़पा ता आलर दव मल दव रआ लगियर अदी करने रिझो गे फिकिर मनी काली का एन्देर कत्था रई, एन्देर कत्था मल्ला जे एन्ने बार की, काहे कि जे आद मइय्याँ रहचा रासी मइय्याँ आद उल्ला नितकी आद एन्देर पुरुथया मंजकी रहचा, आंगे ना हुरमी किसिम दवा बिरो एन्देर रंथु सिम नना लगियस, होआ लगियस दवा बिरो गे, हाँ। तो आंगे ना इसन बाचका रई, मतलब आर गही एड़पा एन्देर दव एड़पा मल रहचा, आंगे ना आर निहू दव मल रआ लगियर अदिन इसन बाचका रई, हाँ। जोक उल्ला दवई बिरो नन्ताचका रआ लगियर, पहें एन्देर ननो रिझो गही कपड़े खोटरका। तंग्है आलस अदिन अम्बर चइल केरस, इदा तो केच्चस केरस। यानी तंगदा हूँ आद पुरुथया रहचा अदिन रंथुस उल्ला नमाखा, यानी हुरमी बारी दवा बिरो गुट्ठी नन्ता काला लगियस। मुन्दा एन्देर ननो आस हूँ तो जोक उल्ला ख़ोख़ा नड़ी नड़िम रहदस और एन्देर उन्दुल आस एन्देर जियान मंदस कादस, अम्बर दरा चइल कादस, हाँ। केच्चस केरस, चीख़िया उलख़िया पहें एन्देर ननो ख़ज्ज चिअर बरचर किम अदी गही जिया उल्ला अनआ मनआ घोख बरआ हेल्लरा, यानी कि ख़ज्ज चिच्चा की बरचा तंग्है आलसिन और आस अदी गही एन्देर घोख नू अनआ मनआ दव मलदव घोख बरआ हेल्लरा, एन्ने इसन बाचका रई, हाँ। बरआ हेल्लरा। ख़न्देर माख़ा अदी गही बली ख़रख़ा लगिया, अन्नु हूँ आद तंग्है जियन बड़ियर ननर ओन्टा कुक्को ख़द्दस रअदस बअर की जियन कज्जर दरा कज्जा लगिया, यानी ओन्टे बबू ख़द्दस रअदस, बली हूँ ख़रख़ा लगिया, मुन्दा आद एन्देर जियन कज्जर बड़ियर ननर की आद रआ लगिया, हाँ। जोक उल्ला ख़ोख़ा आद अम्म ओन्द्रआ पैरिम केरा, अदी गही बरना ती मुन्धिम अदी गही सन्नी कुक्कोस इदा तो तंगदस बेचित मंजका रअदस। ख़ने आद जिया उल्ला घोखआ हेल्लरा, हाय एंग्है कपड़े एन्देर मंजा। आद चीख़ा उलख़ा हेल्लरा, अदिन मेनर तंग्है एड़पा ता आलर मला बरचर पहें अदी गही ख़ोख़ा पंचर बरअर अदिन बुझाबआ मनाबआ हेल्लरर। अदी गही तंग बैलना बेगर एरम माड़ा गे गड्डी अरख़ा केरर। ख़द्दस गही पल ख़पचकी रहचा, यानी कि आद रिझो जे रहचा, आद अम्म ओन्द्रआ गे काली, हाँ, और अदी गे किर्रा गे आस गही जे ख़द्दस रहचस, बबू ख़द्दस, आस बेचित, यानी कि बेहोश मंदस कादस। मुन्दा अदी चींख़ी उलख़ी तो तंग्है एड़पा ता आलर ने हूँ मल बरनर। मुन्दा पंचर जे रअनर आर एन्देर अदिन अदी गही चींख़नन एरर की मेनर की आलर एरा बरनर, हाँ। मुन्दा एड़पा ता आलर जे रअनर आस बेगर ख़द्दासिन एरर किम एन्देर आसिन माड़ा गे एन्देर गड्डी गुट्ठी अरख़ा हेल्लरर। पहें एरनर का ख़द्दस गही पल, यानी कि ख़पचकी रहचा, यानी कि दाँत लगना, ख़द्दस गही पल्ले ख़पचकी रहचा, हाँ। तो इन्ना गे इवंदिम नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत। तो एन घोखदन का इन्ना जे हूँ बचताचकन अबड़ा गुट्ठी निमा गे दव लेकन बुझारहन और मल बुझारा तो एंगन और तेंगके का एम मल बुझुरकम तो एन और दव लेकन बुझाबअना गही चिहुट ननोन। तो इन्ना गे इवंदिम, ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे। और वीडियो दव लगिया होले लाइक शेयर अरा नीकिम पुना रअदर एंग्है वीडियो नू तो आर एन्देर सब्सक्राइब ननके, हाँ।